अरे आतना सुबह सुबह के एकर फोन आवत बा। हेलो, प्रणाम चाचा, हम आलोक बोला तनी। अच्छा आलोक बबुआ, खुश रह बबुआ, खुश रह। कहा ना बबुआ समाचार, मातारी के तबीयत ठीक हवा नु? हाँ यहाँ सभे केहू ठीक बा लोग। तू ठीक बारा नु? हाँ हमू ठीके बानी। तनी बीचवा में जार बुखार हो गरलक ह त पर पैखाना करे में बड़ा दिक्कत लख, लेकिन अब बबुआ ठीक बानी। बोला ना का बोले के बा। एथी बबिया खातिर एगो लइका खातिर रउआ कहले रही, तो एगो लइका के पता चलल बा। आ लइका पार्टी कहलक हलो कि काल ही आके बबिया के देख लेती, तो लेके आइए लोग के काल है। ठीक बा बबुआ, हम तोरा के रोकले थोड़े बानी, लेके आव। आ सुना ना, कब आदमी से आई लोग उ लोग? अरे कब आदमी से कथी आई लोग? 10-11 आदमी से आई लोग, और कथी आई लोग? ठीक बा चाचा, रख तनी। ठीक बा बबुआ, रख। ठीक बा। ए बबुआ रोहित। का बाबूजी कहा ना। अरे कह तनी नु कि बबिया के आजे देखे आवत बा लोग, तो तनी चल जा डेरनी बाजार पर, आ जाके मर मिठाई ले आव। आ 10 किलो सहनी जी के भीरी से मछली ले समझल। जा, उ लोग आवते हुई लोग। ठीक बा बाबूजी, जाता नहीं। सुन ना, का अब क्या कहा तारा? मछली ज्यादा कांटा वाला मत लीह, नहीं तो खाई लोग तो वो लोग के गार में हल जाई। गार में हल जाताई? गारे से का खई हम सा? अरे ना रे, उहे मुंह में हल जाई, मिस्टेक से कहा गइल। जो ने जल्दी लेके आ, उ लोग आवते हुई लोग। जो, प्रणाम चाचा, खुश रह खुश रह। आवा बबुआ, बैठ आवा। अच्छा लाई। देखी जी, चाय पानी तो होइए गए। अब बबिया के बोलाई ना, हमनी के जाहू में लेट हो जाई। हाँ ठीक कहा तनी, अब ही हम बोलावा तनी। बेटी ए सलोनी, आवा बबी। प्रणाम। का नाम बा बबी? सलोनी कुमारी। पापा के का नाम बा? रामेश्वर सा। ननिहाल कहाँ बा बबी? छापरा। ठीक बा बबी, जा तू। ठीक बा, बैठा दी। ए जी भाई जी, राउर लड़की हमारा बहुत पसंद बा। लड़की पसंद बरले बा रउआ, आ लड़का हमरो पसंद बरले बारन। अब दान दहेज के बात हो जाई तो भाई साहब तो बढ़िया रही थे। जन्नी के ना। ए जी, एमे दान दहेज के का बात करे के बा? 5 लाख रुपया देते हम, एगो बुलेट गाड़ी देते हम, एगो सोना के सिकड़ी देते हम, और कथी मांगे के बा? देखी भाई जी, ऐसन करी कि हमनी के दोनों भाई के संबंध एक दूसरा में जुड़ जाओ। अतना हमरा के सकान ना हो पाई भाई जी, अतना सकान ना हो पाई। तो कतना दे पाएम? कतना दे पाएम जे साफ साफ बोली ने? आधा मुंह में आधा भीतरी कथी बतिया तनी? साफ साफ बोली जे कतना दे हम। देखी भाई साहेब, हम हई साँच आदमी, हम रउआ से झूठ सच ना बोलम। हम 50,000 रुपया एगो गलेम्बर गाड़ी आ एगो सोना के सिकड़ी हम दे सकत बानी। एकरा आगे भाई साहब हमरा सकान नहीं खे। का समझ के रउआ 50,000 नगद कहतनी, अंगूठी कहत बानी? आय, हमर बेटवा के पढ़ावे लिखावे में रुपया पैसा लागल बा कि ना, से रउआ बताई। इहे बात के जवाब दी रउआ हमरा के। आय, रउआ से बढ़िया बढ़िया दुएरा पा के आ 4-4 लाख रुपया देत रहे लोग, तो हम अपने बेटा के बियाह करबे ना कहनी, आ रउआ 50,000 पर चलल बानी हमर बेटा से बियाह करावे। हैं, इहे बात भइल? दूरा पर बोला के जूता मारतनी हमरा के, है शादी ना हुई। देखी भाई साहेब, हमनी के गरीब आदमी बानी, 5 लाख रुपया बुलेट गाड़ी या सोना के सिकड़ी हमनी के औकात से बाहर बाटे। अतना हम ना दे पाए। हमारी इज्जत बचा ली भाई साहेब, हमारी इज्जत बचा ली। राउर इज्जत का बचा दी हमसे बताई? अतना बेइज्जती होके के डर रहे तो बेटी ने जन्मैती, काहे ला बेटी जन्मैनी महाराज? इज्जत बचा दी, हट बेइज्जती कहीं का। चला जी चला। आज हमर इहो हित कुटुम हमरा दूरा पर से चल गए, लेकिन का करी हम, का करी?
हम गरीब आदमी बनी इतना हम पैसा कौड़ी कहाँ से दे पाए। गांव जवार के लोग कहला कि जर जवान बेटी के अपना दूल्हा पर बैठे बा, लेकिन हम का करी का करी का करी।